संगवारी हो, अभी देखो पापा के चलत हे कार्ड बटई। आप मन पिछला वीडियो में आप मन देखे रहे हो, है ना, कि कार्यक्रम होने वाला है, भैरी बड़ी माँ हे करके। तो भैरी बड़ी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी बिहनिया के बेरा, अउ बिहनिया बिहनिया ले हमर गुनगुन अउ नमन आगे गाँव ले, काली से गे रिहिस गाँव, अउ आज इस गाँव ले। चल गुनगुन, जाए कर बेटी, ए देख कैसे रोवात तेला, मत रोवा ना। तो जाए कर बेटी, आ रानी, ओ मोर सोनू बेटी, ओ। अब अभीच्चे ऐसे संगवारी हो, चालू हो गए एकर मन के। अउ ना अभीच्चे हमर घर ले दी तीन ठन गद्दा संगवारी हो, देख सकत हो, दो ठन फोम वाला गद्दा अउ एक ठन इसने हे वाला गद्दा ना गुनगुन। कौन गाँव के रहिस बेटी, बता संगवारी मन ला दे, ए बता रे, कौन गाँव के रहिस या? बूम। कौन गाँव? त बूम में कहाँ गे रहेस? बूम में कहाँ गे रहेस? नानी वो? नानी बूम। नानी बूम। त एमन गाँव ला हे संगवारी हो, आते ही आतंक चालू हो गए एकर मन के। अउ पिछला वीडियो में बताए रहे हों कि हमर घर कार्यक्रम होही ऐसे कि, है ना, तो का कार्यक्रम होही वो आप मन ला जाने बर मिलही आगे के वीडियो में। अभी देखो ये दे, अभी हमर गांव में संगवारी हो 26 तारीख के महाशिवरात्रि है, है ना, मेला। तो संगवारी हो, आप जम्मो झन ला सादर आमंत्रण है कि आप मन हमर गांव के मेला आहू, है ना, 26 तारीख, 26 फरवरी के महाशिवरात्रि के मेला हावे, जो कि 3 दिन ले भराथे, है ना, टोला घाट में, ठकुराइन टोला में। तो आप जम्मो झन ला एकदम सादर आमंत्रण है, आप सब्बो झन आहू अउ सुंदर हमर मेला के शोभा बढ़ाहू, है ना। अउ तुरंत कतना के ले देस माँ गद्दा? तीन ठन, तीन ठन कतना के ले हस? 2000। 2000, अउ दो दसन उघरा हो गया। हाँ। कतना के ले हस माँ? माँ, कतना के ले हस अभीच्चे? अभीच्चे ना संगवारी हो, तीन ठन गद्दा ले दिसे, देख सकत हो। अउ ये मन हरामी मन अभीच्चे आया के पूरा है। नहीं ना माँ, एकर मन के मारे नहीं होत, देखत हस, होत हे। का हे, अउ चालू हो गए एकर मन के आतंक ह। ए रे। ओ त करहा, वो ओकर गोड़ मन ला देख, पूरा धुर्रा मन जात वहाँ त करहा। ए धाय भूलन गे। ओही रे, मुड़ी लागिस रे। फिर दू घाव रो डरिस अभीच्चे। कौन गाँव गे रहेस या? नानी बूम या, का साग खास बेटी? बुबू। नानी घर ले बुबू खा के आए संगवारी हो। का खा? अउ नानी जय करे? नहीं करे? चल, हमर मन के जय कर, चलो, मोर जय करो, चलो, चलो, जय कर बेटी, चल, दादी के जय करो, मोरो जय करो, चलो, चलो, चल, जय कर बेटी, चलो। खुश रहा मोर रानी बेटी वो, खुश रहो दादी के बेटी। दादा के, दादा के, दादा के, दादा के वो, दादा के वो, दादा के जय करो, दादा के। ए गुनगुन, दादा के जय करो, दादा के। चलो, दादा के जय करही अब। जय राधे राधे, जय करही, जय। चलो, चलो, दादा के जय करही बेटी हा। हाँ, ले तो, चलो, जय करो, जय। ऐसे। का साग खास वो नानी घर? बुबू या, कइसने रिहिस या? कइसने रिहिस हे? कइसने रिहिस बेटी बुबू हा? कोको खास या? का खास बेटी? का खास? बुबू। कइसने रिहिस या? कइसने रिहिस हे? बुबू या? अउ कउखने आगेस या गाँव ले? कउखने गाँव ले आगेस? हैं? कउखने आगेस? ऐ? कउखने आगेस? नानी बूम। का कोन ले गे रिहिस बेटी? काकर सन गे रहेस? अउ माँ अउ कोन गे रिहिस हे? भाई, माँ, पापा। पापा का नाम हे नोनी? अक्कू नाम हे या। अउ मोर का नाम हे बेटी? बोबो या। अउ तोर माँ के या? मैना नाम हे। मोर रानी बेटी हे वो। संगवारी मन ला जय जोहार कर ले तो, जय श्री राम कर दे बेटी। चलो, जय श्री राम, जय श्री राम करो, चलो। हाँ, जय श्री राम। राधे राधे कर दे, राधे राधे, राधे राधे, राधे राधे, राधे। चल बेटी, गाना गा के बता, गाना गा दे, गाना गा दे या। ले निया, गाना गा निया। तो नवा कुर्ता ल मोला देबे या? देबे बेटी। नोनी ल मारबे या? नोनी ल देबो बेटी, नोनी ला। गायू ला, गायू ला। देबो बेटी। संगवारी हो, अभी देखो पापा के चलत हे काल दुपट्टई। आप मन पिछला वीडियो में आप मन देखे रहे हो, है ना, कि कार्यक्रम होने वाला है, भैरी बड़ी माँ हे करके। तो भैरी बड़ी माँ तो चले गे, वो कार्यक्रम के दिन वही संगवारी हो। त देखो का के कार्ड हरे तेला संगवारी हो। बहुत दिन हो गे ना, आप मन कहत रहे हो कि दीदी तुहर गुनगुन के छट्ठी कब कराहू, गुनगुन के छट्ठी कब कराहू, ऐसे कहिके। त हमन ह संगवारी हो गुनगुन के छट्ठी ला रखे हावन 28 फरवरी के, है ना, मेला, 2 दिन ले मेला होही, 26 अउ 27, ओकर बाद 28 के हमर घर गुनगुन नोनी के छट्ठी हे संगवारी हो। तो आप जम्मो झन ला निमंत्रण हे, आप सब्बो झन आहू अउ सुंदर हमर बिटिया रानी ला आशीर्वाद देहू, है ना। ये देखो मस्त गुनगुन नोनी के छट्ठी 28 फरवरी के हे संगवारी हो। अब एती देखो मस्त पुट्टी उट्टी चलत हावय। ये दे भुनू के मस्त हे मन, मस्त पुट्टी करत संगवारी हो, मेला के सेती घलो अउ छट्ठी के सेती घलो। ये देखो मस्त पुट्टी चलत हावय। अउ एती पूरा ए घर मन हो गे संगवारी हो पुट्टी। ये दे आ बेटी आ पाहू। ए दई बोबो, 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 बोबो। ए देखो भुनू के चलत हे पुट्टी। अरे पुट्टी हरे रे दादा। ते ह घसत हस ना। पुट्टी मन ला घसत संगवारी हो, एल कलर करही। का कलर करबे भुनू? मोला तुहर कलर करई मन नहीं आथे। काय काय कलर ला कर दे संगवारी हो। चलो मैं बाहर पाला देखात हवं। संगवारी हो, का कलर ला कर दे हवे। पहिली हरा रिहिस हवे, अउ हरा करके ना अइसने कर दिस, सादा फिर कर दिस, मतलब थोड़ा धुमलाहा सफेद हवे। पहिली हरा रिहिस त मोला अच्छा दिखत रिहिस, ले एमन कइसे दिखत कि फिर कइसे कर दिस। ओए बेटी, अउ ये वाला बचे हे, ए दे, आज भुनू दिन भर ही काम करही। ए दे, एती मन हो गे संगवारी हो, पुट्टी कलर करे के बचे, ओहा कार्यक्रम मतलब छट्ठी होए के बाद होही। पुट्टी कलर हा, पुट्टी मन ला घसे के काम चलत हे, एती होही कलर। मस्त भट्टा कलर करते हो भुनू, या फिर फिक्का नीला आसमानी टाइप के। त दिखतीस कई तुमन कैसे कैसे करथो। अउ भाभी मन लाए हवय गाँव ले खउआ, का खउला है वो? यहाँ दे, कहाँ रे आ? रोटी, लाड़ू। तिली लाड़ू। अउ यहाँ दे लाड़ू का है? बिहाव लाड़ू है क्या? हाँ। का का खा हस गुनगुन? हमें पोछा लगाऊं कि कब्बड़ बेर के बोर के रखे हूँ संगवारी हो, ए दे मनई तहान भुला गऊं। दिखा तिली लाड़ू। ए संगवारी हो, तिली लाड़ू छट्ठी के, कहाँ रे हो ना में हा? संगवारी हो, गुनगुन मन गे रिहिस हावे छट्ठी में, अउ उहाँ ले लाए हावे तिली लाड़ू। एक दिन में बनाए रहे हो, है ना, तिली लाड़ू के वीडियो होती। छट्ठी में का के चाय, अउ चना है ना, का चना मा? खैरी चना है ना, भुने वाला चना। अउ ये तिली लाड़ू के बहुत ज्यादा अहमियत रथे। अउ देख सकत हो, तिली लाड़ू अभी लाए हावे ये दे। त मस्त तिली लाड़ू एक नंबर लगथे संगवारी हो। कोन कोन ला अच्छा लगथे ते मन बताओ कमेंट करके। मैं तो बहुत खा डरथों। अरे यार, ये लड़की पूरा बगरा दिस यहाँ दे। चल रख बेटी, सब ले रख, चलो बिन के रखो, चलो। संगवारी हो, गुनगुन नोनी ला ना 2 साल हो गए, 20 फरवरी के नोनी के बर्थडे रिहिस हावे, लेकिन बर्थडे के दिन तो मैं नहीं रह पाए हूँ, है ना। एती आ नोनी कतका बढ़त देखन दे। ए देखो, गुनगुन नोनी ला 2 साल हो गए संगवारी हो। गुनगुन नोनी के बर्थडे रिहिस हे 20 तारीख के, लेकिन 20 तारीख के मैं घर में नहीं रहे हों, त मैं बर्थडे नहीं मनाओं संगवारी हो। मैं रथों त मनातिस ए मन बर्थडे, मैं रथों ना त थोड़ा एक्टिव रहिथों, मन ह अपना ध्यान नहीं देवे। त संगवारी हो, गुनगुन नोनी के बर्थडे 20 तारीख के रहिस हे, लेकिन हमन सोचत रहेन कि 20 तारीख के छट्ठी होय ही के, लेकिन 20 तारीख के ना रख के हमन 28 तारीख के रखेन। ओकर कारण ये है संगवारी हो कि ना, 28 तारीख के मेला के जस्ट बाद पड़ही है ना, तो सब सगा मन आए रही मस्त, तो मेला भी मनाही और छट्ठी भी मनाही, ऐसे टाइप।